हेलो, सीजी मूवी वाला देखत हो आप मन, मैं हरों आप मन के दोस्त अउ होस्ट खम्मू। तो चलो, बात सीधा मुद्दे की करथन, नो बकवास, काबर के अपन पास थोड़ा भी टाइम नहीं है यार। जेन मन ह ये वीडियो के थंबनेल ला देख के ये सोच के आए कि ना, ये में एन माई फिल्म ऐप ला फ्री में देखे बर मिलही, अउ वो मन ह ऑलरेडी 149 रुपया के सब्सक्रिप्शन ले डाले हे, त भाई मैं आप मन ला बताना चाहत हूँ, आप मन ना एकदम सही जगह आए हो। मैं तो कुछ और ही समझ रहा था। हाँ भाई, जेन मन ह 149 रुपया के पहले से ही सब्सक्रिप्शन ले डाले हे ना, वो मन अगर चाही ना तो अपन घर के मोबाइल, आस पड़ोस के मोबाइल, अउ अपन दोस्त यार, अउ तो अउ जिकर मन के शादी होए हे ना, वो मन अपन साली के मोबाइल में घलो ये ऐप ला फ्री में चलवा सकथे। हाँ भाई, ये वीडियो ला आप मन पूरा लास्ट तक देखो, मैं आप मन ला एक एक करके पूरा प्रोसेस समझात हूँ। ये ऑफर सिर्फ अउ सिर्फ उकर मन के लिए हरे, जेन मन ना ये ओटीटी ऐप ला पहले से ही सब्सक्रिप्शन लेके रखे हावे। अरे, कहना क्या चाहते हो? देखो, मैं कहना कुछ नहीं चाहत हूँ, बात सीधा अउ सिंपल हावे। जेन मन 149 रुपए के सब्सक्रिप्शन ले हे, अगर वो चाही तो अपन घर के मोबाइल, दोस्त यार या काकरो भी मोबाइल में हो, ये ऐप ला फ्री में चलवा सकथे। चीटिंग करता है तू, चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। चीटिंग नहीं भाई, आप मन ला एकदम जेन्युइन तरीका बतात हावों, एक ही आईडी ला कई ठन मोबाइल में कैसे चला सकथन कहिके। मैं खुद चलात हावों, आप मन ला एक एक करके पूरा स्टेप बतात हावों, ध्यान से सुनो। सिर्फ करना ये हावे, जेन फोन नंबर से 149 रुपए के सब्सक्रिप्शन लेवा है ना, वो फोन नंबर ला दूसर के मोबाइल के एन माही ऐप में एंटर करना है। ओकर बाद वही नंबर से एक ओटीपी आही, वो ओटीपी ला ना ओमे फिलअप कर देना है। बस का है, ओकर बाद वही आईडी ह दूसर के मोबाइल में घलोक स्टार्ट हो जाही। फिर वही वाला एन माही फिल्म मोबाइल ऐप ला देख सकथो फ्री में। फिर का है, दोनों मोबाइल में एन माही फिल्म मोबाइल ऐप है ना, सब्सक्रिप्शन वाला स्टार्ट हो जाही। सिर्फ एक ही नंबर में सब्सक्रिप्शन लेना है, बाकी तो दूसरा मोबाइल में फ्री में देखना है। काबर कि भाई, अब के डेट में ना एक ही मोबाइल से सब कोई मूवी देखना पसंद नहीं करे, सबके पसंद अलग-अलग हो गए हवे अउ सब अपन हिसाब से मूवी देखना चाहथे। बात तो सही है। बाकी आप मन ला सीधा सीधा बता देत हूँ, ये मोबाइल ऐप ला ना फ्री में देखे के वैसे तो कोई भी तरीका नहीं है, जो भी तरीका हवे बस यही तरीका है। तो बताओ, आप मन ला ये तरीका पता रहिस कि नहीं? अगर नहीं पता रहिस होही तो देखो यार वीडियो ला, अउ अपन दोस्त यार ला घलोक शेयर करो ताकि वहू ला पता चले। तो संगवारी हो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।